हाँ माँ। खा आए धक्के। माँ, धक्के आली कौन सी बात सै इसमें? और के, ठीक कहूँ फेर, इसने ले हांडी जा। फेर माँ, डॉक्टर के तो जाणा पड़ेगा, जब वो आगले बुलावेंगे। डॉक्टरां धोरै जा जा के छिक्या कोनी सो के? माँ, जब तक किमे आस नहीं दिखेगी ना, इतने तो जाणा ही पड़ेगा। अरे किमे कोनी हो इसका, बांझ सै या बांझ। माँ, जब तू ए ताने मारण लाग रहे है, तो पड़ोसी तो कहेंगे। अच्छा, ताने सही है, तो कितने साल हो गए इसने आंदी जांदी ने? इब तो किमे उम्मीद ना दिखी मने। उम्मीद ना दिखी। फिर माँ, या के मेरा हाथ बात है, मालिक देगा जिब देगा। कोनी दे मालिक, ठीक सै, सबर कर ले, बेरा मने कोनी हो तेरे। हाँ, तो तेरे ये ताने हैं ना, इनके कारण किमे कोनी होंदा। अच्छा, तने ये ताने दिखे हैं, सारा ढूंढ लुटवा दिया तने, इब इसने बेच और दे। फिर माँ, एक बात बता, थारे पर रुपये मांगू के मैं? मांगण का के मतलब होया? घर में खर्चा कोनी, सारी तनख्वाह इस पे लगा दे तू। तू रो ना, ठीक सै? रो ना। सारी तनख्वाह तो माँ, फिर थारे पर मांगू के मैं? यो ढूंढ रह रहा, इसने और बेच दे फिर, ना मांगता तो। रे, रे। माँ, मेरा ऊपर क्यों ढूंढ बेचो? बालक आओगा ना, तो नाम तो थारा ही चलेगा। अच्छा, रहण दे, घणी सुहाई तारण ने, सिर पर बिठा राखी तो तन्ने जमाया। सिर पर ना बिठावां माँ, ब्याही कोनी आ रही है। अरे ब्याही तो मैं ब्याह री थी तेरे बाप के, मैं तो कदे ना बिठाई। माँ, थम ब्याही आई थी, तो मेरे बाबू ने किसी चीज की कमी छोड़ी थी के? बेटा, तन्ने तो बात बहुत बड़ी बड़ी आण लागी। तू कोनी बोले, या बोले तेरे में। माँ, इसी किमे बात कोनी, छोटी ही बात का तन्ने तो राई का पहाड़ बना दिया। अच्छा, ये मेरा बोलणा भी इसा बुरा लगा के तन्ने? हैं? तू तो ताई बालां ने परे बिठावे सै। अच्छा। वा पूरा गाम में रुक्का पड़वा रही थी, तू ही पड़वाओगी के? हाँ, या ए कसर रह रही, तेरे मुंह तै या सुणना चाहूँ थी बस मैं। इसे दिन खातर जाम राख्या तू। तो माँ, फिर नू बता ना, गलती के है म्हारी? ना मेरी सै, मन्ने तू जाम दिया। फिर घेटी में गूठा दे दे बे। अच्छा, रहण दो। इतना ना बोले, आण दे तेरा बाप ने आज, घणी जबान चालण लागी तेरी। चालण लागी, चल। आगे ना किमे काम कर ले, देखी बणा साड़ मुंह ने। रेस्ट की कह राखी है माँ इसते। और यार रेस्ट घणा ही कर लिया, कितने साल हो गए रेस्ट कराए, और क्या काम करे है? माँ, तू एक बात बता, तन्ने जामेड़ा कोनी के मैं, तो इतना खारा लागू मैं? खारा तो कोनी लागे बेटा, फिर तू जो इस लुगाई का चमचा बन रहा है ना, या बात मन्ने अच्छी ना लागे। माँ, चमचा कोनी बन रहा मैं, ये देख रेख तो करनी पड़ेगी इसकी। ठीक सै, इसकी देख रेख कर तू, ठीक? हम तो किमे ना लागते तेरे। हरियाणा दिमाग खराब करी जागा। ए ममता। हाँ बेबे। आ गई? आ गई बेबे। के रही, अस्पताल में गई थी? बेबे, के रहवे थी, हांड लिए जमा। हर कड़े भी दवाई कोनी लागण लाग रही। फिर इस डॉक्टरनी ने और कह दिया, बोले, 5 दिन की दवाई ले जाओ, 5 दिन पाछे फेर दिखा के जाइयो, पांच-सात बार तो आणा पड़ेगा, टेस्ट होंगे। कोई बात नहीं, तू चिंता क्यां तै कर रही है? जितने टेस्ट होवे, बढ़िया तरियां करवा ले। अर के बेरा, एक दिन भगवान तेरी गोद भर ए देगा। बेबे, गोद भरण का तो बेरा कोनी, पर रोज के ये ताने खा खा के ने मेरा दिमाग जरूर आधा हो लेगा। ए भोली बेबे, तू क्यां तै इतनी चिंता ले रही है? अर किसने के कह दिया तेरे तै? बेबे, जब बाहरले कह दें ने, तो जवाब सुथरा दे जाणू। जित घर के दुश्मन बनण लाग जे, जित किसने कहूँ? हे, तू माँ की बातां ने लेके बैठी है के? माँ की बातां का तो बुरा ना मान्या कर, माँ का तो सुभाव ही इसा सै। बेबे, बात सुभाव की कोनी होंदी। एक तो वो इंसान भीतर तै टूट रहा हो, हर उसे बात के ताने मिलण लाग जे ने। बेबे, के बताऊं इब? कोई बात नहीं, माड़ा मन ना करे, माँ ने मैं समझाऊंगी। अगर कुछ कह्या भी होगा ना, तो आगे तै ना कहवेगी तने। अर फिर छोटी-छोटी बातां नू लेके बैठेगी, तो जमा हार जेगी। बेबे, छोटी-छोटी बातां ने इब कोनी लेके बैठ्या करदी। फिर इब जिस तरह देखूं ना, सारे डॉक्टर हाथ धोण लाग गए। के करूं, मेरा समझ में कोनी आंदी। मेरे नाम के सारे डॉक्टरां की दवाई खत्म होगी के? देख ममता, इस तरह तो करे ना, तेरे के कौन सा हाथ में सै, ये तो ऊपरला का हाथ में है। बेबे, या बात कोई माँ ने क्यां तै कोनी समझांदा। मैं तो कही, मखा माँ, मालिक देगा जिद ल्यांगे, जिद भी मन्ने लागी सुणाण ने। कोई ना, घणी भड़क ना पाले दिमाग पे, आधी माड़ी होगी। ठीक है, थोड़ी देर आराम कर ले। ठीक सै। चाय बना के ल्या दूं के? ना, कोनी जी करदा। नू तो माँ की अच्छी बात कोनी, सारी हाण बिचारी के गैल पड़ी रहे, पता इसका के हाथ की बात सै, माँ भी खामखा। कुणबा घणे कोनी, बड्डा स्याणा माणस थारे घर में सै भी अक ना सै। ओ हो हो, आगी के? आगी, के था? ना किमे कोनी था, और हांड आवे, हैं? हे भगवान, हांडण मैं के दाणे मांगण गई थी? दाणे मांग ले, तेरे को घाल दे तो, कोई कोनी घाल दे। थम भी क्यों मेरा दिमाग खराब करो हो? पहले उस बहू ने घणा ही कर राख्या मेरा तो। एक बात तो सै, ये दिमाग वाली ठेकेदारी तन्ने ले राखी है, चाहे बहू बोलो चाहे ना बोलो, तेरा दिमाग बहुत थोड़ा खराब हो है। घणी टेंशन ना लिया कर, समझ गई? एक जोटा हम आड़े बैठे ना, को चाह की ना, को पाणी की ना, दो रुक्के मार लिए मन्ने। तो के करूं, घरां रह के भी के करूं? उसका नी देख देख के मेरा तो ऊं ए जी बळी जा बेकाम का। क्यों, तेरा क्यों जी बळा है? और के तो, किमे होणी ना जाणी उसका, किमे उम्मीद ना बात ने, धक्का तो उसने ठाई हांडी जागा वो डॉक्टरां के। एक बात बता, गादड़ की तोळो बेर पाक जाएगी, टेम सर होंदा हो किमे। टेम आया ही कोनी है, कई बलग कै साल हो गए इसने आई ने। टेम आओगा ना, तेरी सिफारिश की जरूरत कोनी, सारे काम बढ़िया हो जाएंगे। मेरे जिंदी जी तो यो दिन आओ कोनी, मेरा जचा सै। इस राम तो तू मरे भी कोनी यार, और आओ कोनी। अच्छा, थम न्यू ए सोचो मैं मर जाऊं? मैं क्या न्यू सोचूं, तू बोल रहा न्यू है। स्याणी मेरी बात सुन, लुगाई का काम होगा, घरां माणस आ रहा है, उसने क्यों चाह रहे, पाणी रहे, रोटी रहे, टुक्का रहे। एक बता, खेत में काम करके आया, आ रहा था क्या, उरा आके बैठ गया मैं, आंदे तू मेरे सर पर चढ़ गई। तन्ने न्यू बूझी है, तन्ने क्यों चाह पाणी पिया सै कि नहीं पिया सै? तो पूछण का किमे मौका भी देओगे? इब तो घर तै गई सूं मैं लिकड़ के 2 मिनट खातर यार ले। ठीक सै ले, जब तेरी ये बात पूरी होगी हो, तो किमे चाह पाणी का ख्याल कर ले। हाँ, ले आऊं ले। कित गई थी? घेर कानी गई थी, मैं तो किते ना गई। घेर में इब जा, धोळा दोफारा हो रहा है, सवेरे जाया करें। एक बार डांगरां ने संभाल के आई सूं, सवेरे गई थी। संभालन का काम कोनी चाले, उनके तुड़ी का फाका घेर लियो, सांझ दूध दे देंगी। अच्छा, और कोई घेर के जाओ के, न्यू बता दो थामी। तो तू है क्या संभाल के आई, न्यू तो तन्ने कही कोनी भाई, न्यार फूस करके आई हूँ मैं। तो और क्यूकर संभाल्या करे, बेरा कोनी। थारी भाषा तो मेरे इब भी समझ में ना आंदी, कितने साल हो गया ये। मेरे आली क्या ना समझ में आवती, मेरे आली समझ में नहीं आती, तेरे समझ में वा आवे है जो लोग बाग तन्ने बका दे हैं। अच्छा। और के? सिर पक्का नाज खाऊं मैं, किसी की बकाई ना मानूं। सिर पक्का तू एकली खा जाए, मैं तो सारा कुणबा खा फिर। हाँ। चलो ठीक सै, मन्ने के न्यू तो मेरे इतने बेर से बेच जा ना। और मन्ने के बेरा, टंकी म्हारी आधी क्यों हो गया म्हारी। अच्छा, ये तो मन्ने ताना दे हो के। चाह पाणी बना ले। ले आऊं सूं। बकवास करे। हूँ तो भोली है, कोडे पर बोला दे, मान जा जब तक। बस हूँ थोड़ी दिमाग होए जा, चिड़चिड़ापन बालक वाली कसी है। ले, और लकड़ी लगा ली, आंदे छो होगा, हो अगर पड़ी पड़ी ने गरम पानी भी ना करे। गोश्ते भी कोनी रह रे। पूजा। हाँ माँ। के करा तू? माँ, गरम पानी करूँ हूँ, थारा बेटा आकर नहा लेगा। फिर तू क्यों करा थी? वा कर दे ममता, वा के काम आओगी? सब दिन पड़ी पड़ी खाई जा सै। माँ, क्यों छो में हो री सै? उसकी आसंग कोनी। ए, के हो रहा उसका आसंग ने, बता। के बात होगी माँ, क्यों भड़क रही है? अरे किम्मे ने, मैं न्यू कहूं थी सारी हाण तू ए काम का लागी रहे, वो ममता भी कर रही थोड़ा घणा, सब दिन पड़ी रहे खाट में। क्यों, या स्यारे बनाओगी? फिर मैं के नाटूं सूं, लाग तो रही हूँ काम करण। अरे क्यों छो मारे बहू ने, काम बतेरा करे है, वा ए महारानी ठाली रहे पूरा दिन। फिर माँ, तू अण में तेरा मेरी ना करवाया कर। या करे वो करने दे, वा करे वो करने दे, ठीक सै। वा किम्मे ए तो कोनी करे, पूरा दिन सूती रहे सै, सोणा भी अच्छा कोनी हो इतना घर में। तड़के या भी सर पे बैठेगी फिर, इतनी मेर ले तो। कोन्या बैठे। इब उसकी आसंग कोनी, थम क्यों उसके गेल पड़ रही हो घणी? घणा आराम भी अच्छा कोनी हो, चर्बी चढ़े पड़ी पड़ी भी। बावली बेटी, उसका भला की कहूँ मैं भी। माँ ने समझाओ ने, थोड़ी आसंग कोनी। अर किमे वो डॉक्टर के जा रहे थे, वो भी चक्कर चढ़ गए होंगे बसां में। माँ की मेरी तू ही को समझे ना, माँ कड़े समझे थी। हाँ, आप भी मन्ने कह लो। ठीक सै, तो इसका पाणी घाल दे, यो न्यू लाग्या रहेगा। पाणी वाली बात या समझ, बात सुन। हाँ। वो अपने खड़ के कट्टे कार्य करना है, उनका हिसाब भी पता ही कोनी करया है। हिसाब कड़े तो करे था भाई, उसकी तनख्वाह तो परा ही परा अस्पताल में चली जा सै। हैं? मन्ने को मेरा रुपये देने थे इसके, आज वो बढ़िया टोका था मन्ने। भाई, कई दिन की बात होगी, हिसाब कर दो। भाई, उसकी बात तो साची है, पीसे की तो कहेगा, जो सामान आने लाग रहा घरां जी। ठीक सै, तू पाणी घाल के ल्या, मैं नहाऊंगा। ठीक है, चलो। घाल दे बेटा, ये कहना, सारी तनख्वाह तो अस्पताल में चली जा है, और बनिए का हिसाब तो करना पड़ेगा ना, रोज छोरन टोकेगा वो तो। पवन है? हाँ, सतीश। सुनाइए, क्या ज्ञान? बस ठीक ठाक, बस जाडा पाला तै बच रहे हैं। अरे वो खात आला करे नहीं किमे जुगाड़ सै तो। खात आला तो भाई, मन्ने तो के बेरा, छोरा ने बेरा, मनदीप एक करे। कट्टा दे दी भाई। भाई, इस बारे में तो मनदीप तै बात कर, क्यों खेती बाड़ी सारी मनदीप संभाला है। मनदीप ने कोई फिर तो मैं गरिया रस के ही दे। भाई, घरां की बात तो नहीं होया, रोटी पानी खाण खातर आया तो करा वो, और टेम भी हो रहा है। ए, हाँ, न्यू कोनी बेरा भाई, आया सै कोनी आया सै। न्यू तो यार बस है, ले लियो भाई थारा कट्टा, एक कट्टा दे दियो मन्ने। ना, न्यू होए, मैं तो ले लिया ऐसा करे, वा तो कोई बात कोनी। इब न्यू हो सतीश, मैं तेरी हाँ भर लूँ। और खाद तो होए नहीं, फिर के फायदा? पीले हो गए और स्प्रे भी कर दी। अच्छा। अरे वे पानी और लगाना न्यू का भाई। स्प्रे तो आड़ंग आले करी होंगी। ना। और? दूसरी मार दी, वा पीला हो गया था ना, वो सोचा न्यू या के जिंक जांक की कमी थी। अच्छा। अरे इब न्यू उससे भी कोनी फर्क पड़ा, इब यो घाम घूम काट डाले। हाँ। तो थोड़ा पाणी लगावांगे तो खाद बगा देगी। चलो फिर यो काम तो ले करण का भाई, न्यू कर, मनदीप तै मिल लिए, मनदीप धोरै नहीं होना है, तो बेशक अपणा मोल लिया भाई, किम्मे आंट कोनी लागदी। न्यू है, घणी तो बगावां कोनी भाई, खाण में न्यू कह जहर होण लग गया इसका। जहर की तो भाई न्यू है कि तो जहर है, जहर भगवान, नीचे भी ऊपर भी कितना ना, खाद ना गेरे भाई, सिद्ध है यो, सिद्ध। लेकिन के करां, मजबूरी है, थोड़ी थोड़ी देसी कोनी गेरी, आगे देसी गेरा करांगे। बस देसी शुरू कर लो उसकी से, क्यों फायदा कोनी, न्यू समझ ले, अगर किमे फायदा हो जाए, दो दाणे फालतू होण, इतना नुकसान हो जाए। तो टाल कर दिया, फिर खाण के सै अपणे, के न्यू है। खाण आले पे तो गेरे ना, तो मेरी मानो तो। अरे आप ही बेचांगे, वो भी तो खावें सैं। भाई वो तो के करां, आप ही भी फंस रहे हैं। हाँ, यो सौदा तो अड़ंगा बड़ंगा गेर के जहर जा रही है, तो डांगरां ने भी नहीं गेर। एक तो न्यू बता, ठेके ने लेके ने, और जमींदारा करे है हमारे, तो ठेका आले भी काढने हैं पीसे, और जो खर्चा लगे वो भी काढना, और भाई अपने भी दो पीसे चाहिए। पड़ोसी देख ले और किते देख ले, बगा दे खाद, बगा दे यूरिया। और डमोड लाग रहे हैं। जहर गेर नहीं रहा। बोले सतीश ने दो गेरे तो मैं ढाई गेरूंगा। हाँ, और निरी बीमारी बधण लाग रही है। बीमारी तो कोई मतलब कोनी, चाहे खांदे मर जाओ, इसकी कोई आंट कोनी ना। आंट या है, अगर उसके सतीश के 50 मण होए तो मेरे 60 होने चाहिए। के करां? हो क्यों करे? मैं खाद कोनी गेरी। तो हाँ, मखा कह दे यार। देख लो कि मैं करोगे भाई, मैं तो इस बात में थोड़ी थोड़ी, थोड़ी थोड़ी देख ले, नहीं तो फिर जब मैं तन्ने थोड़ी की सलाह दे दूंगा और दाणे नहीं होए तो तू मेरा खून पीवा नहीं, पवन तो ना साला ठगा दिया। ना, गेहूं बढ़िया सै। गेहूं बढ़िया है तो तू देख ले बस। बाकी पीले थोड़े। पीले हैं तो थोड़ा हल्का देख ले, थोड़ी थोड़ी, 1 किलो में 20 किलो बगाई देंगे। और के करां, थोड़ी थोड़ी आस्ते आस्ते आदत कम कर दिया। हाँ, हैं? आदत, हाँ, हाँ, डाला छूट जाएगा न्यू। और न्यू का हर मिले आदत तो मिला लायक की मिला तो छूट भी सके है यार। छूट तो जागी ले, आस्ते आस्ते। न्यू को था, वो जोड़ बजा के तो काम चल रहे हैं। ना कौन जान पाया, मैं तो वो खाद का चक्कर था। अरे फिर ते दोनों में नोरी बगावा के लिए। क्यों खाणी सै यार, अपन तो। तो न्यू कर, टाल कर। तेरे पर करे दो कट्टे किसे ने भाई, 1 कुंटल किसे ने 2 कुंटल देंगे ना, तो वो भी न्यू ही कहें यार, खाद ना गेरी। तो टाल कर दे इबका। ये भी इबका टाल कर दे। ना, गेरली बार भी कम गेरी थी मैं, गेहूं तो मेरे उतने लिकड़े थे, फिर भी। बस भी तो क्या फर्क कोनी पड़ता, पड़ेगा ना, तो ऊपर लन देना, उतना तो देगा। देना उससे ना। चाहे किम्मा कर ले, है ना? चलो ठीक सै, तो मैं देखूं, हाँ। मनदीप ना आ गया। किसी स्याणा माणस ने कहा कि बोले, कितने कर ले तांगा तुलसी, उतने खा जा ढोरा सुरसी। देख लेंगे, 10-5 किलो मिली तो नहीं तो टाल चाहिए। ठीक सै, मैं एक जोड़ बजा के हम काम जाए, देखें बस हमारे, हाँ, हमारे। शाम ना गेड़ा मार। शाम ना मारे, शाम ना वो मिस्त्री घरां से, फिर के मारा ना, उड़े जो रहण लाग रही, वो तो पाऊंगे। हाँ, न्यू तो ले सही है। ठीक सै, जा के मैं? जा। ठीक। बेटी, छोड़ दे प्रतिज्ञा, मैं आपे कर लूंगी। ना ताई, मैं कर दूंगी। बेटा, स्कूल का काम कर ले। ताई, मेरा हो गया, आप चिंता ना करो। तो थोड़ी देर बेटी बैठ के पढ़ ले। आए, हाँ माँ। के करण लाग रही तू, हैं? अरे छोरी ने भी गेले लगा रखी सै। माँ, मन्ने कोन लगाई या। रहण दे, तू इतनी साफ सफाई ना धरया करे, ये बत्ता ही सुवाली तारी जा। माँ, इसने किम्मे ना कहा ताई ने। बेटा, तू रहण दे, मन्ने बेरा है, पट्टी किसी पढ़ाओ सै या। माँ, मन्ने तो कहा था, माँ बेटा पढ़ ले, नू बोली, ना माँ, मैं करवा दूंगी। अच्छा, माँ, तू इसकी माँ सै, ये सपने देखण ने छोड़ दे तू इबे। माँ कहवाणा ने जी करे ना घणा, तो जाम ले के। माँ, ताई माँ ए होया करे, मौसी भी माँ ए होया करे। मैं इसकी ताई हूँ, तो माँ कहवे है तो के गलत सै? गलत है यो, खुद की कोख तै जाम, फेर माँ कहवाइए, जब यो हक सै तन्ने। माँ। बांझ किते की। यो तो मालिक देवगा ने, जी देवगा। ये सारी भरण है, नू मत कोस्या करो। ये है ना, फालतू के आंसू ना गेरा करे, कसूणी, 24 घंटे टपकाई जागी ना टसर टसर। माँ, ताई, मैं ते किम्मे कोन कहंदी। बेटा, तू नीचे उतर, बाहर जा। मन्ने बेरा या के कस करके ना, अरे नीचे उतर तू। पड़गी बेड पे, और किमी काम में कोनी। धंधा तेरा बाप करेगा। तो माँ काम तो करण लाग रही थी, इब के खाली बैठी थी। अच्छा, ये बेड पे कौन सा काम होने लग गया? माँ, कपड़े सारे सुखाए थे, तार ल्याई, प्रेस करके सारे जचा दिए, इब ये रह रहे थे, इन्हें उरे पड़े रहण दियो। किसके कपड़े धोए तन्ने, हैं? मेरे तो पूजा धोवे है, तेरा बाबू के धोवे है? तेरे धोए होंगे, यो तेरा है काम सै के घर में? माँ, तू इतनी नू क्यां तै करया करे? सारी हाण का कलेश। तन्ने सारी हाण समझाना पड़े के क्यां तै करया करे? तो फिर मैं कित तै ल्याऊं? कित तै ल्याऊं उठा के मैं? इतनी फालतू बोलण की जरूरत नहीं है, ना जीभ ना काट ल्याऊंगी। तम नू करो, मेरा घेटी में गूंठा दे दो, मेरा भी पेंडा छूट जाएगा और तू भी तेरे बेटे ने और ब्याह लिए। अरे यो पहले दे दिया होंदा ना, तो या नौबत ए कोनी आती। खूंड के बिठा दिया मेरा छोरा भी तन्ने, बांझ किते की। आप पे बीते ना, जिद बेरा बट्या करे, दूसरे ने तो बो कोई ताने दे दे। या मेरे पे बीत री, आड़े लागा मेरे एड़े, सारा तो ढूंढ लुटवा दिया तन्ने, के कसर छोड़ रखी है? भाई माँ, टाल कर दो, ना दुआओ दवाई, जब तमने ना चाहिए तो के जरूरत है दवाई दुआण की? आधे देश का कोनी होंदे, दुनिया नू ठाई हांडा आपके बालकां खातर, पर यो मतलब कोनी होंदा। अच्छा, आज लग हम न्यू आया, हैं? माँ। ठाई हांडा उस दिन का यो। लाग रही तू। के करण लाग रही हूँ? सही करूँ मैं? के गलत कर दिया मैंने? माँ, इतनी तू बात क्या तक करे म्हारे में? के तू बात कर दी? इसने के ठा लिया तेरा? अरे और के ठावेगी या? के कसर छोड़ रखी है? के चाहिए और? अपने दादा घर में एक छोरी से। छोरी से ने, तो वा उसकी से, मनदीप की, थारी कोनी। माँ, वे के दूसरे के हैं, वे भी तो म्हारे होंगे। माँ। अच्छा? यो फर्क तू राखे है, मनदीप भाई कोनी राखता। ठीक से, ना उसकी बहू राखती। वा उसकी कोख ते पूजा ने जाम राखी है, ममता की कोनी वा। अर ना तेरा नाम चाले बेटा उसते। फिर हम कद कहा माँ, अगर वा म्हारी से, फिर लेकिन सै तो इस घर की लक्ष्मी वा भी है। तन्ने तो कुछ भी समझाण का कोई फायदा कोनी, तन्ने तो या दिखे से। माँ, फिर बे यार, इधर तो कितनी बार समझाऊं मैं? अच्छा, और मैं किमे कोनी तेरी? क्यों कलेश करे? तेरे ते कई बार कह ली, मेरे स्यामी घणा ना बोल्या कर तू। अरे माँ, तू इस तक कहण लाग रही है वो रे। सब दिन बेड पे बैठी रहे या, काम कौन कर सके? तो माँ, इस तै तन्ने बेरा है कि इस तै रेस्ट दे राख्या है। अरे रेस्ट, रेस्ट तो खराब कर गया यो। पड़ी पड़ी बढ़ रही कितनी चर्बी, खा खा के होई भैंस वर्गी या। तो मेरे तै बता दे के काम करना, वो कर दूंगा। हाँ, गोबर गेर ले तू, बुहारी काढ ले, पोछा मार ले, तू कर ले यो काम जो इसका करण का है। यो एक कसर रह रही थी मेरा बेटा। ये कसर रह रही थी। हाँ। ममता, तू घणी चिंता ना करे, तन्ने किमे काम करने की जरूरत ना है, तेरे गैल ही खड़ा हूँ मैं, दीवार बन के ना। ठीक से, जा, कर ले रेस्ट। घणी दिल पे ना लिया कर माँ की बात ना। प्रतिज्ञा। हाँ, माँ। हाँ बेटा, तन्ने नू बेरा है, माँ का सुभाव इसा से, तो क्यों काम करा करे तेरी ताई गेले? माँ, ताई ने मेरे ते किमे कोनी कही। हे मेरी लाडो, तेरा काम करण ने जी करे ने, तो मेरे गैल करवा लिया कर। ठीक है माँ। हाँ बेटा, तन्ने बेरा है ने, माँ फिर धमकावे से ताई ने, तन्ने अच्छा कोनी लागदा ने? हाँ, तो इब आगे ना हाथ करिए किमे भी, ठीक है? ठीक माँ। ठीक है बेटा, खेल ले। इस बालक ने कुकर समझाऊं, इब या तो खेले से भाई, बड़ी ताई से, पर माँ तो कोनी समझदी ना इस बात ने। और इसमें उसका बेचारी का के कसूर है? क्या हो गया, क्यों टेंशन में बैठी है? के टेंशन में बैठी सूं? ओहो, इतनी डूंगी खाट पे बैठी है तू, खाट तो ढंग से नहीं घाल लिया कर। तन्ने सारी हाण मजाक भाई जा से, तन्ने घर का तो बेरा ही कोनी के हो रहा घर में। मन्ने तो भूख लग रही, रोटी भाई से निकाल के ले आओगी तो। रोटी तो ल्या दूंगी, माँ ने थोड़ा बहुत समझा दिया कर, सारी हाण जीजी का गेला पड़ी रह से। ये सारा दिन तो खेत का काम करो, आंधी थारी भाई सुनो, इतना टाइम कोनी मेरे घर, ठीक से। सही है, एक दिन यो घर उजड़ जेगा ना, जब संभल जेगा तू। उजड़ जा तो माँ के स्यामी बोला है क्यों? मैं कड़े बोलूं माँ के स्यामी? तो और कौन बोला से? एक बात बताओ, आपकी भाभी का बालक ना होंदे, उसमें इसका के कसूर से? माँ उसने कोसी जावे सारी हाण। वो माँ का काम, तू तेरा काम तै काम रखा कर, फालतू बातां में ध्यान ना दिया कर। ये तो छोरी पे भी रोला माचण लग गया, वा दो घड़ी बैठ जाए ने, माँ तो उसका गेला भी पड़ जा से। ठीक से जी, रोटी खा ले, रोटी खा। तन तो भूख लगेगी, मेरी तो भूखे मर गई। सुना है के? देख, सुनदा हो तो मैंने को क्यों करे? हाँ, सुनू सूं। तो सुने है तो तू न्यू बता, तू बड्डी स्याणी है, हैं? तन्ने किमे थोड़ा बहुत तो सोचना चाहिए। के बात होगी फेर? ओ छोरा मेरा आगे न्यू का था, अब तू उसको गल में घली रह, के बात, क्यों सींगे माटी ठा रखी तन्ने? हे भगवान, के गल में घली रहूं, के कहूं मैं बहू ने? और कहूं वा साची है, कहूं किमे, भूंडी कोनी कहंदी उसने किमे। तू भूंडी ही कह, मैंने को तन्ने सुथरी करे आई है कोनी, मैंने तेरे गैल सारी उम्र काट दी। तम इन मैं भूंडी लागूं तो कोई और लियाओ एक सुथरी। तो सारी उल्टी बात ना करया कर, बालकां आली बात करे जा है। मेरी बात सुन, ये वो छोरा मेरे ती बताएगा है, नुन्ने वा बहुत दुखी हो रही है। तू बता के चाहवे है? वो छोरा कोनी बोले, वा बहू बोले है उसमें, वा ही सिखावे सारी। एक बात बता, जब बहू की छोरे की एक बात सै, तो तेरे क्यों दर्द सै? धणी धणी भी राय तो होणी चाहिए। मैं भी न्यू चाहूँ, एक बात होणी चाहिए। फेर किमे गोदी आंगली हो, उम्मीद हो, खुशी हो मेरे भी। मेरा भीतरला कोनी बळदा के? तेरा भीतरला बळै है ना, तेरे तै बाद उस बहू का बळै है, वा भी चाहवै है अक मेरे भी किमे हो, मैं भी खिलाऊं, उसका भी नाम हो। सोच्या तो नहीं हो, हैं? वा भीतरे भीतर कितनी बळण रही है बहू, धकड़ धकड़। एक बार सोच के देख, अगर यो एक काम तेरे गेल्या हो रहा हो और मेरी माँ तेरे ताने मारदी तो? मेरे तो भगवान ने आंधे दे दिए थे। तो आंधे तेरे दे दिए थे ना, तो सब्र का फल मीठा हो। सब्र राख, जे तेरे कर्म में सै, तो सब किमे हो जाएगा। मेरे तो कर्म में थे, मेरे हो गए। और रही बात जळन की, जळन है तो वा न्यू फूलदी कोनी आवै, क्यूकर हो रही है झोटा सी। अरे दवाई ले लेके हो रही है इसी, कितनी दवाई खा ली बेचारी ने। उसतै घणी दवाई तो मन्नै खा राखी सै, मैं तो किते ना फूलदी। ठीक सै स्याणी, तेरे गेल्या कौन जीतै है? मैं तो समझाण खातर बुलाई थी तू, तू मेरे सिर पर चढ़ गई। मैं तो किते ना सिर पर बैठदी तेरे, और बैठूं नै तो ये दिन कोनी आणे थे। ठीक है, एक बात बता, इब तेरे समझ में क्या आ रही है? इस बहू गेल्या कलेश राखी? मैं तो किते ना कलेश राखदी। बस या चाहूँ अक ना बोलिए, कर्म में है ना, अपना आप हो जाएगा। और ऊपरला विश्वास कर, टेम से सारी चीज मिलेंगी। और न्यू बताया, चादर धुआ दिए, देख मैली हो रही है। ले, मैं धो दूंगी। हाँ। किस पर धुआ दूं? क्यों, दो दो बहू आ रही, किस पर धुआ दूं? हाँ। देख के बत्ते मारे सै, मैंने कहूँ काम की कहते तान पड़ जाए। मन्ने तो बातें मारनी आवे, ठीक है, और इस मुंह का मैं चेपी ला लूंगी, जमा ना बोलूं किसे ने भी। चेपी तो तुम्हारा लाण हो रही है सारे का। मैं किसे ने बोल लो, सिर में बुड़के बण बाजे हैं। ओ, सिर में बुड़के बणे बात है। बेरा नहीं, यो भी किस बाहर तै लड़ के आया करे। काम की कह दो, इसा काम हो जाए तो चिंगारी दिखा दी। ये बात हो गई बाबू, क्यों छो मारे है? अरे के छो मारे हूँ, ये तेरी माँ सै ना, सींगे माटी ठा राखी है। के बेरा, बात नहीं बोली, न्यू कहती बोले, माँ चिंगरी रहो है। ये राहुल वाली बहू क्यों ताने मारे बिना काम है, छोटी मोटी बात लेके पड़ जाए जद्दे। अरे या तो कोनी बोल रहे, या थारी शर्म मानना है। मैं सोचूं इसका मार दिए तो ये बाल गाभरू हो रहे हैं खामखा, न्यू कह देंगे बाबू ये बुढ़ापा मारना रहे इसका, नहीं इसकी हिम्मत, ये तो कदे भी ना सांस काढ़्या करदी। घर में कोई छोटी मोटी बात हो जाए, सुलझ जाया करो, न्यू थोड़ी सारी ना घुलाए लड़ाई। या तो उलझाए खड़ी करे बात ना, बता उस बहू गैल पड़ी पड़ी रहे है। अक बालक कोनी होंदे, बालक कोनी होंदे, बता। वो छोड़ तू, वो चार दस तीस मिले था, खाद खुद की का था, देख लेना। खाद मन्ने तो दो ही कट्टे मिले हैं। दो मिले हैं, तो वो न्यू कहता, बोला, खाद जो थोड़ा बहुत तो दे दो मन्ने, दे दे सर। और अपने रे? अपने तो तन्ने देखना भाई, खेती बाड़ी तू संभाल है। खेती बाड़ी का तो 6 महीना में आवा है, कि मो राहुल जिंदा है कोनी। राहुल का तो के करा, राहुल तो भाई दवाई पानी में लाग जे, पीसे बेचारा के करे, इतने कमावा है, वो बहू के ऊपर लाग जे हैं कि मैं तेरे मेरे मांगने की कोशिश करे, तो तेरी माँ का बेरा है। जैसे दिन पहले बढ़िया टोका था, वो खल खुल ले रखी है कट्टे, हाँ, आज तो फिर टोका था। खल वाले तो भाई देने उसके बनिए के तो, और कोई मेरे तो हमने सच्ची बताऊं ना, तो दुकान का गली कट शर्म आवे वो। ना बेटा, तू मेरा पीसे ले जिए, उसके पीसे थे मेरे ख्याल में 4500 रुपये हो रहे हैं उसके। तो दे दे। फालतू से हैं। फालतू से हैं। कितने हैं? छह सात कट्टे आ रहे हैं। छह सात आ रहे हैं। चलो ठीक से, फिर उसके देने हैं भाई पीसे, अगला ठीक ना मांगे तो क्या हो गया? अरे वो तो चलो, मैं तन्ने टाइम लागे तो दिए ये। जाए ये उसका, जाए उसका फर्क पड़ा से, टोकत कौन का? ना ठीक से, मैं मिल लूंगा उसका। ठीक से। अरे तेरी माँ ने समझाई रे कि मान जा तो यार। मेरी वो माने, मेरी तो माने। ठीक से, कोई ना मनाओ, मैं देखूंगा वन वन। हाय, ये दो भांडे लेके बैठी थी, कितनी देर होगी तने? इन्ने में बैठी रहेगी के? ना, धोगे माँ बस। धोगे माँ बस। के इन्ने बैठी बैठी टाइम पास करी जाया कर, है ना? और किमे काम ना करना पड़े तने। माँ, टाइम पास का के मतलब हुआ है? के काम कोनी करदी मैं? हे भगवान, देख के शरीफ बनी जा से, देख कितनी मासूम बना के आ जनो सै। माँ, मैं तो मेरा काम करी जाऊं, मैं किसे ने किमे कहंदी नी, सुनदी नी, फिर भी क्यों मेरे गैल पड़ी रहे तू? अच्छा, गेला भी मैं पड़ी रहूं के तेरे? और तो कोई किमे कहंदा है कोनी, सबकी कसर तन्ने ही पूरी कर राखी है। अच्छा, अरे सारे मुट्ठी में ले रखे हैं, कसर तो किमे छोड़ ना राखी। माँ, मुट्ठी में के लेने की बात होगी इसमें? मैं किसे के धोरै 2 मिनट बैठदी भी कोनी, मैं इस म्हारी पूजा गैल भी कोनी बतलांदी, वो फिर तू नू कह दे कि मेरी बहू ने सिखावे है। किसे धोरै बैठने ने टेम कड़े तने, बैठ तो फुर्सत ना मिलती, पूरा दिन उस पर पसरी रह है। ठीक से। खावे है, सो जा है। मन्ने तो सारे बेड पे कर कर के देवे है, बण्या बनाया खाऊं मैं। घणी बोलना ना सीखे, घणी जबान चालण लागी तेरी। तो के करूं माँ, सारी हाण तेरी सुणी जाऊं, लेवे जिते तू गद्दे सी मार दे है, तेरी मार भी खाई जाऊं, कदे तो बोलूंगी। इंसान ने कद लग पीड़ोगे तम? बोलण ना तो रहण दे घणी, ना इस जीभ ने भीतर तक खींच ल्याऊंगी मैं। खींच ल्या ना माँ। ये बर्तन ठा के ना और चाय घूंट बना ले, सिर में दर्द कर दिया। औरां के तो सिर में दर्द होंदा ही कोनी। बेटी ममता। बाबू। हाँ, के बात बेटी? ना बाबू, किमे नी, ठीक सूं। ना ना, रोण लाग री बेटी, नू किस तरह बतावै है, अक किमे कोनी। के बताऊं बाबू, बताण आली सी किमे बात ए कोनी। बात क्यां तै कोनी बेटी, मैं बाहर ने खड़्या था, मन्ने सारी बात सुण ली थारी सासू बहुआं की। बाबू, जिब तन्ने सारी बात सुण ए ली, तो इब बताण ने रह भी के गया? हाँ बेटी, तू एकली दुख पाई गई, नू तो सोचा तेरा बाप जीवै सै, कम तै कम मन्ने तो बतावै रे। बाबू, के बताऊं, थमने तो कही थी, अक बेटी, चाहे दुखी रहिए, चाहे सुखी रहिए, अर राजी रजा में 14 बर आइए, पर कदे रूस के इस देहली पे तो पैर बाहर ना काढ़िए। बाबू, तेरे सिखाएड़े पे तो। बेटी, या तो अच्छी बात सै, तेरे संस्कार सै, पण कम तै कम दुख तो बतावै किसे ने तो, इब तै नू घुट घुट मरी जाए के? बाबू, यो तो मेरे घर का झगड़ा है, अर मेरे तै सुलझेगा, तम कै दिनां का समझौता कराओगे? हाँ बेटी, तू दुख पाई जाएगी अर मैं हाथ पै हाथ धरी बैठा रहूंगा। मैं नू कोनी कही थी, तेरी तरफ तै कसूर नहीं होणा चाहिए, हैं? बाबू, ठीक ए सै बस, इब सारी हाण का कलेश तो यो रह गया अक म्हारे छोरे की तू नामना कोनी चला सकदी। इब मैं किसकी औलाद ल्याऊं, किसका बालक ल्याऊं मैं? ये औलाद तो भगवान का हाथ सै, हैं? वो देना जी दो औलाद। बाबू, चलो भीतर बैठ के बतलावांगे। मेरा बेटी कति भी जी कोनी करदा उरा बैठण ने, ये तन्ने दुखी राखण लाग रे, मैं किस तरह बैठ जां रे? मन्ने बेरा था बाबू, मैं जाते सारी बात तेरे आगे कोनी बताऊं थी। मखा एकदम छो माँ कने नूए कहोगा कि बेटी चाल घरां। हाँ तो फेर बेटी का दुख देख्या जा सके बाप तै, तो इसी बात करण लाग री। कोई बात कोनी बाबू, हूँ मैं ठीक सूं, ये तो घरां में चालदी रह्या करे। ठीक तो किम्मी कोनी, सै तो दुखी, पण तै बताणा कोनी चाहवै। कोई बात कोनी बाबू, चलो चाह पाणी बनावांगे। चाह पाणी पी ली, चाह पाणी। तन्ने दुखी राखे, मैं चाह पाणी पीऊंगा। चौधरी साहब। हाँ जी। मैं तो नू कहूँ था तमने, थोड़ा घर पे ध्यान दिया करो। चौधरी साहब, घर पे ध्यान दे हूँ, फिर ये छोटी मोटी बात हमने बेरा है, हर घर की कहानी है, चलदी रहा है। छोटी मोटी बात ताई बड़ी बात हो जाए सै, ताम ही स्याणे सो घर के। तम के सुवाली सी ताण लाग रहे सो? चौधरण, किस तरह बोल लो तमी? ठीक बोलूं हूँ, थारी छोरी ने ले जाओ राती बस। छोरी ने ले जाओ, ब्याह राखी सै उरे, बेच कोनी राखी छोरी। ये तो गलती कर राखी है, ब्याह राखी सै। ये बात कोनी बोल्या करे, बहू सब के आवे, तेरे नई नई कोनी आ रही। सीख लिया हम थारी छोरी ते, ले जाओ इसने बस। चौधरी, इसी बात नहीं करया करे सै, वो तो भगवान की देन सै, हैं, बालक हो ना हो। अच्छा, एक बात बताओ तमी, मेरी छोरी छोरी चेक कराई सै, छोरा भी चेक कराया के थारा, डॉक्टर के कह सै? के कमी है मेरे छोरे में, इस तरह बोलण लाग रही? तमने चेक करवाया सै चौधरी? चेक करवाने की क्या जरूरत है? अच्छा, चेक तो करवाओ, बेरा तो पाटे। सुन तो ले मेरी बात। में है। सुन ले मेरी बात। हाँ, बोलो। चौधरी ठीक कह है, आपां ने बहू ए चेक करवाई है, छोरा भी चेक करवाना जरूरी है। के चौधरी ठीक कह, थमी भी इनकी बातां में आगी। तो और किसकी बातां में आऊं? के बात है? इसकी बेटी में कमी बताण लाग रही तू। आ तेरे बेटा नाम लेंदे तेरे दर्द हो गया। क्यों? उन्हें दर्द तो बेटी पैदा हुआ है, उन्हें दर्द तो बेटा पैदा हुआ है। क्यों, वा मेरी बेटी कोनी, कितना दर्द होया है मेरा चौधरी, तू उसने के के कहण लाग रही थी, मैं सारी सुन ली तेरी। चौधरी साहब, ये दो जोड़े हाथ, अर तम ले जाओ थारी छोरी ने बस उरा। चौधरी, फालतू बात करण की जरूरत कोनी, मेरी छोरी सी खारी लाग ना, तो मेरी छोरी ने ले जाऊंगा मैं। हाँ, ले जाओ फिर। रहने को हाँ, ले जाऊंगा। चौधरी साहब, डट जाओ। तो क्या करूं? राम राम, राम सतीश, राम। आजा भाई, आजा। आ जाओ। सतीश, बैठ। हाँ, आ जाओ। आजा सतीश, बैठ जा। के रोला कर राख्या सै? के रोला कर राख्या है जी? बताओ, बालक कोनी होंदे, इसमें छोरी की के कमी सै? हैं? वो तो भगवान की देन सै। मैं बहुत दिन हो गए, इस बात का ध्यान था मेरे। अरे तै और बड़ा हो लिया, तने इस बात का ध्यान कोनी के? अरे सतीश, मैं के करूं रे? या सींगे माटी ठारी है, मन्ने तो कोई कराया कोनी करे मेरे यार। मन्ने तो कुदरती एक हाथ लेण आया था ना उस दिन। हाँ। तू रे मैंने गुरगुर सुनी। अच्छा। मखा भाई, की रोला सा हो रहा है यो? कई कई दिन हो गए हैं। यो रोज का काम सै मेरे यार, कई दिन के। सींगे माटी ठा राखी इसने। फिर मैं राहुल, मखा भाई, तू मेरे साथ चल। हैं? अच्छा। और डॉक्टर ने चेक करया, तो घणी बात कोनी आया करे, ये छोटी मोटी बात आया करे। 15 दिन की पुड़िया खाणी सै ये, ठीक है। और या सै रिपोर्ट नॉर्मल सी सै, घणी सी वा बात कोनी, 15 दिन दवाई ले। के लिख रखा है इसमें? हैं? के लिख रखा ये भी यार, तू पढ़्या लिख्या सै, देख, मन्ने वाहे बात सै, मन्ने आपको बेरा लो, मन्ने दिखाओ। हैं? हाँ, चौधरी पढ़्या लिख्या है। ये सै भाई पुड़िया, देख। अच्छा। ये ले चौधरण, या पढ़ ले रिपोर्ट तेरे छोरे की। हाँ, बेरा सै रिपोर्ट का, रोला इन्हें बता तो दूं। अरे, इन्हें काला अक्षर भैंस बराबर चौधरी साहब है। तेरे छोरा में कमी सै, ये 15 दिन दवाई लेगा ना तो हो जाएगा ठीक है। हाँ, तू मेरी छोरी में काढण लाग री कमी। मेरे छोरे में कमी है? हाँ। इब कड़े डूब के मरेगी, हैं? वो बिराणी जाई, वो दोष धरण लाग री तो। एक बार भी सोची तो नहीं या बात। ये बोले, ये बोले कोनी। ऐसा सौदा है, तन्ने सोचनी थी या बात तो। अरे मन्ने इन बातां के बेरा मेरे यार। टाबर सै न, के बेरा भाई, न्यू बताओ। बोल कोनी चौधरणी बे। ये भी नीचे नाड़ करेगी और के करेगी? के बोलूं चौधरी, मैं तो बोलण जोगी ही कोनी, इतनी बड़ी कमी मन्ने ही कर रखी है। फिर वो टेम जा लिया, पुराना टेम था वो। बिना दोष नै किसे सताणा नहीं चाहिए, पहली पूरी बात का बेरा पाड़े। अब बात के सै, हैं? बात का बेरा है कोनी, चढ़ जाए सर पे छोरी के। या बात तो जी मन्ने सोची ही ना थी कदे कि छोरा में भी कमी हो सके है। एक काम कर, ये मन्ने ही काढ दे इस घर तै। इब काढ दे ने। हाँ, मौका तो सैनी इब सै, देख, इब बेरा पटेगा तेरा, अक तू साची सै, ये छोरे का मार धक्के। मार। बात करो था। क्यों? किस तरह काढ दूं मैं घर तै? क्यां तै कोनी काढ सके? तू मेरी छोरी ने काढण लाग रही थी। अच्छा, यो जाम राख्या है। वो भी हमने जामी होगी। मानूं चौधरी, मेरे तै बहुत बड़ी गलती हो गई। हाँ, अपना लागे ना जी दीख में और दूसरा लागे तो भीत में। सोच समझ के काम करना चाहिए। जा इब किमे चाय पाणी बना चौधरी खातर। अच्छा, चौधरी। ठीक है, कोई बात ना, ये लुगाइयां सौदा इसा हो सै, लेकिन चलो जी। माणस ने थोड़ा ध्यान करना चाहिए। थारा बहुत बहुत धन्यवाद जी, तमने ये बात बता दी, नहीं तो मेरी छोरी की तो है ना जिंदगी खराब होगी ये थी। तू ही दुखी हो रही थी, आजकल तन्ने बेरा है, साइंस का टाइम सै, सब की टेस्ट हो जाए सै। भाई सतीश, मैं भी हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, मन्ने ध्यान कोनी दिया यो, ना, ध्यान देना चाहिए भाई, हाँ, तन्ने ध्यान दे दिया ना, तो ये बात ठीक रहेगी, आड़े की आड़े, है ना? हमारी पूरी टीम की तरफ तै आप सब ने प्यार भरी मीठी मीठी राम राम। भाई, पहले सोचो और फिर बोलो, बिना सोचे नहीं बोल्या करते। और दूसरी बात, पूरी तहकीकात होनी चाहिए, अक गलत कौन है, किस में के कमी है। एक आदमी ने तो बांस दे जमा, अक तेरे में कमी है, तेरे में कमी क्यों? दूसरा के दूध का धोया है? कमी तो कुदरत है यार, किसे में भी हो सके, किसे में कर सके है। इसके आगे किसी का जोर कोनी चाल्या करे। कुदरत तै तो कोई भी को लड़ सके। हाँ, मानना हाँ कि आज डॉक्टर हैं, साइंस आगे बढ़ रही है, उन धोरै जाओ, अगर कोई समस्या है तो उसका हल मिलेगा। आपस में घरां जूता फजाड़ी होण तै किमे कोनी होवे। अगर एक दूसरा ने मार देंगे और मर जावांगे, या फलानी सै या बांझ सै, क्यों है बांझ? बांझ है भी तो उन्हें दवाई पानी दिवाओ, उसका इलाज कराओ, इलाज तै सारे काम हल हो हैं। इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।